लइके में धइ के, हाँ भाई, लइके में धइ के आज नीलकमल सिंह यानी अपना आईडी से पोस्ट कर दिले बाड़े कि लइके में धइ के, यानी कि अपना तबाही क्रिएटर पर पहला बार लेकर और लोग के बीच में आ रहल बाने रिव्यू सॉन्ग, यानी कि लइके में धइ के गाना स्पेशल, यानी चॉकलेटी स्टार नीलकमल सिंह, हर कोई के दिल पे राज करे वाला नीलकमल सिंह, यानी कि जितना भी इनकर गाना वीडियो आवेला ग्राउंड लेवल पे आवेला, आ बहुत अलग वीडियो, अलग नहीं, सब कोई से भोजपुरी में हट के इनकर वीडियो आवेला। नो बकवास, नो कास्टिंग, सीधे पिक्चर रिलीज होला इनके, काहे कि नीलकमल सिंह सब कोई के दिल पे राज करेले, आई के उस कंट्रोवर्सी के मामला में ना रहले, काहे से कि जब से अक्षरा सिंह से दूर भइल बा तब से ई सबसे बहुत दूरी बना ले बड़े कि इनका कंट्रोवर्सी में नहीं रह गए। लेकिन गाना के अगर बात करिए तो भाई बैक टू बैक जब इनकर गाना आवेला चाहे वीडियो आवेला तो कुछ अलग हट के आला, लेके आ रहल बन रक्षा गुप्ता के साथ वीडियो। हाँ भाई, रक्षा गुप्ता के साथ लेके आ रहल बन वीडियो, यानी कि अपन बहुत ही धमाका वीडियो लेके आ रहा। तो यह वीडियो के लइके में धइ के आप तो समझ ही रहे होंगे कि लइके में धइ के आके नीलकमल भैया गइले का बड़ा इनकर उहे जोड़ी गाना लिखले बा, सब कोई जानता उहे जोड़ी हिट गाना लिखले बा आशुतोष तिवारी किए हो राजा जी धके। आशुतोष तिवारी जी के इनकर आनी नीलकमल भाई दोनों जना के अगर जोड़ी के बात कर जाओ तो हिट चलेला का भाई, दोनों लोग जना के जोड़ी हिट चलेला। और अगर म्यूजिक के बात कर तो ADR आनंद जी मतलब गाना के म्यूजिक कैले बड़ा बहुत ही ब्लास्ट, बहुत ही धमाका। ई गाना रौरा लोग के बीच में बहुत जल्द आवे वाला बा, काहे से कमिंग सॉन्ग में बा, लेकिन अभी टेलर एकर नइखे आई, अभी कहिया आई बहुत जल्द आई, लेकिन अभी डेट एकर नइखे डालल कोई कि कहिया आई, लेकिन जल्दी आई। नीलकमल सिंह अपना 110% कहले बड़ा अपन आईडी से ई गाना रुआ से पुआ कइला। थोड़ा काफी उलझल बाड़े नीलकमल सिंह भैया के अपना लाइफ में कुछ ऐसा बात बाटे या कंपनी के बात बा, हम खुल के नहीं बता सकती का ऐसा बात बा, लेकिन जरूर कोनो बात बा, यही के वजह से थोड़ा दिक्कत में बाड़े। लेकिन कोई बात ना, आपन लेके आ रहल बाड़े गाना अपने आईडी पर, जितना उनकर गाना आवेला नीलकमल सिंह ऑफिशियल पे तो भाई बहुत गाना ट्रेंड करेला, लेकिन और जगह से आवेला तो अलग बात बा। लेकिन इनका आईडी के सब कोई करेला, तो जैसे इनका आईडी के सब फॉलो करेला तो वैसे ही जितना भी इनकर फैन होई हब लोग ते हमरो आईडी के फॉलो कर दिया लोग, हमरो मतलब कि चैनल के सब्सक्राइब कर दिया लोग, तबे तो हर गाना नीलकमल सिंह के आवेला रहुआ लोग के बीच में मिली। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलता नहीं, तब तक खातिर एक बार नीलकमल सिंह कमेंट में जरूर लिख दें।